राम सा, शर्मिला मारवाड़ी रसोई चैनल में आपरो भळे एक बार स्वागत है। आज मैं थाने इनी वीडियो में आल रा, जिका आल ने छोल ने जिको हरो वे जिने की सब्जी बनाने अलग करा, उन में जो काचो गुद्दो होया करे उनी सब्जी बनावणो तरीको बताऊंला। तो वीडियो हारू करूँ पहला लाइक, शेयर अन घंटी वाला बटन दबाई दो, ताकि वीडियो पूरो वे जिते भूलो नहीं। इमें मैं गैस रे माथे वो गुदो उबालण वास्ते रखियो, गुदो उबल गयो, गैस ने मैं बंद कर दियो। और देखो गुदो, इन गुदा ने हागर बनाने मैंने आल ने छील अने उने कई करे कि बे मोलो गुदो वे जिको बारे नाखे, के वो काम रो कोनी, लेकिन उने ठा नहीं है, इनमें नी जिकी ताकत है, जिकी की में ताकत कोनी है। और आ शरीर रे वास्ते अनाप ही फायदेमंद है। और टाबरिया तो आल रो नाम लेवे तो ही केवे कई आल रोंदी। तो इने कई है, इने गुद्दा ने उबाल दियो, अने उन मैंने दो टमाटर अने दो हरी मिर्चा अने चार लहसुन री कुड़िया अने थोड़ा धणा लिया। हमें इने गुद्दा ने पीस लेवा मिक्सी में घालने। तेल उनो हो गयो, हींग, जीरो, बोटियोड़ा कांदा, हळद, नून, मिर्चा मिला दो, टमाटर अन मिर्चा अन लसण पीस्यो जिको ने एकदम हमें इने हकरो हिंजो दो। इन तरीके हूँ आल यानी कि लौकी बनाने खड़ाओ तो टाबरिया आसान हूँ खा ले, नहीं तो आल रो नाम ले तो योरी भूख मर जा। आल पीसियो जिको उबालियो जिको मैंने एकदम मैं इने हिजो दो। लो सा हिजगो, इमें धणा ने एकदम बोटियोड़ा। थे भी बनाईजो, बनाने बताईजो केड़ो लाग्यो।